घर वेरी रचना रचना। ए वा वा। छेनी याडी बापेन मालम। हा, हा। घर वेरी रचना रचना। छेनी याडी बापेन मालम। घर वेरी रचना रचना। छेनी याडी बापेन मालम। वा। मार मामा क्यो। हा। झाली गर्भाची रचना. हा नी। ठाऊक नाही रे दोघे जना. हा नी। ठाऊक नाही रे दोघे जना. वा, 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 वा। जमज काय हानू केदेन. हाण्या, हाण्या नाच। तुझी माय होती तानी. उदे। तुझी माय होती तानी. हा। तवा तू कुठे होतास रे परानी? वा, वा, बोले बारे का बोले, जाते बोल। हा। मार याडीन जलम दिनो रे। देखो माचू। मारी याडीन जलम दिनो रे। देखो माचू। मार याडीन जलम दिनो रे। देखो माचू रे। वा। गुरुनाथ रामराव जाधव। हा। तिकटेन जाय सारू पिसा एवढी कोई भजन न सांभळे तो सांभळे, पण तिकटे पुरता देरोज। देरो, देरोज, काय, काय नाही। देरे सारू मोरो अर्धे काय म्हणजे करू सेवालाल भगवान की जय। भाईयो। हा वे। तुझी माय होती तानी, एर शब्देरो अर्थ हानू छ। हा। जना आपण जन्मे ते। जन्मे। जेर अंगाडी काई खादे हुई आपण। अंग काई खाते गच्च पडे ते माई। काई मालूम हेतो आपणेन? हेडी। जना भार डिग्री आहे। हा। भार डिग्री आहे। जना। 1 घंटा 1.5 घंटा रे माई आपण रोयन लागे, काई तरी मांगेन लागे। हा, मांगे। ओर नाम काई? काई? मांगे जेर नाम। काई जगो? काई तोई मांगाचा नी। मांगा। दूध पिया सारू, काई तोई पिये सारू, काई तोई खा सारू मांगाचा नी। हा। पण भारा आहे जना। हा, आहे जना। तुझी माय होती तानी। हा। तू कुठं होतास रे प्राणी? वा, वा, वा। हं? हा। आशा नामेरी याडी, हा। आध्यात्मिक शब्द छ ये। वा। आणि ये शब्द एवढी लागेनी। लागेनी। आध्यात्मिक कशी ना। हा। हं? हा। तुझी माय होती तानी, म्हणजे म हेतो वर माई। हा। म गर्भे माई छू। छू। पण मन आशा कोनी हेती। कोनी रे। म भार डिग्री आयो। हा। जना मन भूक लागे लाग, आशा लागे लाग, लोभ लागे लागो। हा। आशा नामेरी याडी। हा वा। हं? हा। लोभ नामेरो बाप। वा, वा। ये आपण जन्मेन आये जेर बाद। हा। ओर अंगाडी आपणेन होय छे। छेनी जना म छे काई। हा। ओर अंगाडी बी म छू, ओर अंगाडी बी। छो। तम दोई भाई सांभळो। हा वा। म छेनी रे आज कालेरो। हा। मारो जलम तमारे अंगेरो। म छेनी रे आज कालेरो। मारो जलम तमारे अंगेरो। म छेनी रे आज कालेरो। मारो जलम तमारे अंगेरो। याडी बाप दोई चला रे ती। मार तांडरी ओंदुरे आंगे ती। बोल, बोल। वोन कछ मायारो पसारो। छेनी रे आज कालेरो। वा। जेन डॉक्टर हिराजी महाराज कछ। हा। जेन डॉक्टर हिराजी महाराज कछ। कछ। येर पिंड ब्रह्मांड जायची गुरु उघड केली। हा। आध्यात्मिक शब्द। वा। आणि जेन हा वा। वैद्य ग्रंथेर नाम काय कुछ नाही? ई ब्रह्मशास्त्र। ब्रह्म साक्षात्कार। वा। ये हिराजी महाराजारी पुस्तके। हा वा। आपणेन के सारू एंदूर अर्थ काढे सारू जर देखेन लागे तो आयुष्य डगर जावं लागेच एक शब्देर अर्थ काढे। हा। एक शब्देर अर्थ काढेन। एक शब्देर। आयुष्य डगर जावं लागेच। हा वा। पण ऊ सायन्स वाळेरो काम छे बेटा, तमार लकी वाळेरो। हा। जे डॉक्टरिंग करेर छे। ओन जमच। नाडी तपासण, कुणसी नाडीम इंजेक्शन कोसणू। कतेन ऑपरेशन करण, सीजर करण काढणू। हो दे। हे काई दोई भाई डॉक्टर छे के? डॉक्टर छे के तो हे डॉक्टर काम करे छे। हा। एवढी आव। एवढी आव। पुराणे सामू देखा, पुराणे सामू जा। जमच काई मामा, जमच काई रो। अनु बोले ते जमच काई रे। जमच काई ज्ञानी, जमच काई रे। अनु बोले ते एवढी गळो दोनी, एरण्या गळो दो। वा। भजन केरो तो जमच काई मामा हो, तांडेवाळा हो। जमच काई रे। तमार न्या बोले ते। ओय! हा? जमच काई मामा, जमच काई रे। वा रे। दवाळी दाड होळी जमच काई। जमेनी, जमेनी। ऊ वाय कोणती? जमच काई ज्ञानी, जमच काई रे। हानू बोले ते जमच काई रे। जमच काई मामा, जमच काई रो। हानू बोले ते जमच काई रे। पाचवे मीना माई आवे। पाचवी रो गरबा उलाग जावे। ए बोल, बोल। ओन पाचवा कर्म करच काई रे। हानू बोले ती जमच काई रे। जमच काई ज्ञानी, जमच काई रो। हानू बोले ते जमच काई रे। जना आपण पाचवा मिनार गरबे, काई के डोकरा रे? काई के दोई भाई, काई के तम? मत, मत, डोकरा मत, काई मत कर। पाच कर्म इंद्रिय। आणि पाच ज्ञान इंद्रिय। नी भिया। हा। तमार तांडेम कोई को खोड सके छे। खोड। येन दशरथ राजा कोचो तम। केन? खोडेन का? जर इंद्रियेन जर दशरथ राजा के दे हियो। हा। पण दशरथ राजान काई कोचो? किये का तो मसी मिसी राजा। अतरा वेंडे कुर्तम। काय करे? जमच काई ज्ञानी, जमच काई रो। हानू बोले ते जमच काई रे। जमच काई मामा, जमच काई रे। हानू बोले ते जमच काई रे। वा बापू, मन खर्च कोनी आयो तो। हा। दशरथ राजा रामेर बाप छे। हा। काई गो, हानू केरसो काई गो? जमरो कोणती काई मारो? जमरो कोणती। येंदूर दोई भाईर जमो कोणती नी? हा, हा। दशरथ राजा। हा। दशरथ राजा सांगू राजा। हा। दशरथ राजान देव के कोनी? कोनी के? दशरथ राजान राम के कोनी? कोनी के? दशरथ राजा छे। राजा छे। आणि जे दाडती दशरथ राजा मरोच वदाडतीच ई प्रकरण घडोच। हा नी। आगाडी कोनी घडो। कोनी घडो। आगाडी वाते खूप काई आची वाते क्यो मार मामा। हा। पण दशरथ राजान ये दहे पर दशरथ राजा करणो। हा। दशरथ करो, करो मत करो कोनी, येन दशरथ करो। हा। पण येर माही जे चुको दशरथ छे काई? ओ कोण छे? येर माही जे छे जको दशरथ नव्हे। हा। ई ऊपर छे दशरथ। ऊपर छे दशरथ। ऊपर। हा। हा? दशरथ। दशरथ। सीधो साधो हेरो। ओ। दशरथ। दशरथ। केवडी बी जारो। दशरथ। दशरथ। हा। काई बी कररो। दशरथ। दशरथ। लटाकटा मेलो पण दशरथ। ये मायरो दशरथ जर सरगो निकळगो तो। पची दशरथ। पड जावला भड। बस काई कीधो दशरथ, काई? कीधो। केताणी आपण जे पाचवी कराचा, पाचवी, पाचवा मिनारो गर्भ आपणे याडी पेटेम हेते। हा। अब पाचवा मिनार गर्भेती तमेन लायर छो मन कत? कत? सहावा मिनार माई पूर्ण घडे सारू। हा। सहावा मिनार माई अपुरे कुणसो वस्तू रणार काढी जाय आपणे शरीर मायरो? कोनी। सहावा मिनाम पूर्ण शरीर घडी जाई जाय। हा। आणि सहावा मिनाम शरीर घडगो जको शरीर न जाणे। हा। न जाणे जर जन्मो बाबा। तो? सहावा, सातवा मिनाम जन्मे जको बाळ बन जास। हा। पण आठवाम जन्म जको बची नी कच। हाव कच। कचच के पुरताच नव्हे। कोनी, तो हाव। बचेच नी। बचेच नी। है ना काई? हा। आणि वर बाद जना 9 मास पूर्ण झाल्यावरी, हा। 9 मास पूर्ण हेन जे बाळा जन्मेन आयो। आयो। वो बाळान ये वाते से कळच। कळच, कळच। हा? हा। अब जे 9 महिना पूर्ण हेन जन्मे कोणती? हा। काई कळवाळो छे नाही ना? काई कळे नी। हे 7 महिना मारो ऊ छ। हा। 6.5 महिना मारो ई छे। शाबाश। ए हे। हा। थोडसेक ध्यान ना। हा। रामजी ने मेरा एक काम किया, मेरे दिल में काशी बिठा दिया। मेरे राम ने मेरा काम किया, मेरे दिल में काशी बिठा दिया। राम जावासे हूँ दुःख भोगेना। बोल, बोल। हा, लार खेजारो तमेन हमेन। हा, हा, हा। जसे करियो वसे भर लिया। मेरे दिल में काशी बिठा दिया। राम जी ने मेरा काम किया, मेरे दिल में काशी बिठा दिया। वाह। राम जी ने मेरा काम किया, मेरे दिल में काशी बिठा दिया। हा। वाह, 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 वाह। हा? हा। राम प्रभु वनवासेन जारो वणा कतरी वाते शिकायो। कतरी? आपणेन राम कतरी वाते शिकायो। हा। हा? हा। भाई जर मोटो वनवासेन डगरगो तो लारा नानक्या भाई आगाऊपणो न करणू। केगो। कुण शिकायो? राम। राम। हा। हा? हा। दुसर वात। काय? मोटो भाई। हा। मोटो भाई जरा दुकेम छ। दुकेम छ। नानक्या भाई सुकेर माई शाणपण न करणू। हा। कुण शिकायो? मोटो राम। राम। हा। बाप मरण डगरगो। हा। बापेर पुण्यतिथी तो छोड, तेरवी तो छोड। हा। बापेर मट्टी सुद्धा करेन होटो आयो कोनी। कोनी आय। बस बापेन दहेन कत मेलायो? मेलो होणो घरे मरेम कत। अंदाजा पर ठोक तू बी। अंदाजा पर ठोकूचू मरे। काय करू तू एवढी हलारोची मन कर? हा। बोल, बोल। Hello, hello. येन देख रे बेटा, येन देख। हा। और इसारे कोई देख रे कोणती, कुण देख रो छो ने? हैं? बक्कळ बुमडी मार रो छू, और सांभळ रो कुण? ऊपर बोले वाळो ही ठीक बोल रो, ऊपर देख रे छे। हा। वोन भी देख बेटा, वोन भी देख। आवगा भाई। वजी एक बात केरो छू तमेन। हा। राम अनेक प्रकारे वाते शिकायो। हा। एक प्रकारे कोनी, अनेक प्रकारे वाते शिकायो राम आपणेन। वाह, वाह, वाह। वाह, वाह, वाह। अब तमेन डायरेक्टली, कारण का वेळ छेनी। छेनी, आपण छेनी। तमेन डायरेक्टली तेरवी पर लातानी छोडू छू म। छोड, छोड। हा। हा। डायरेक्ट तेरवी पर लान छोडू छू, ठीक। हा। राजा दशरथ जना मरगो। मरगो तो। जना भरत केलागो, म अग्नि दुनी मार बापेन। दुनी केलागो। म मोटो नव्हे। म नानक्या छू। मोटो भाई दिये। हा। राम लक्ष्मण दोई वनवासेम छ, भरत शत्रुघ्न दोई आजुळेम छ, राजा दशरथ घरे मरगोच। हा। सुमंत प्रधान लातानी भाईन हुब करना गोस्तोन बाळणू लागत रे। एड गेला। जेर वंश तेना हात अंगार लगावणू लागत। हा। नाव केलागो हे। मन जमीन केलागो। जमिनी। हा। नी तो हानू एंदूर न्याजर तो तम कर्नाटकेरची तू कशी नायची आता? हा। हमार हम करलाचा के देवाळ रे। तो अंगेर वणा देख। येतोय। आणि पंढरपुरे मायत पजेर हाडका सुदो गुरुजो। ओडी आणि तारा गांग जांडी गिरा आऊचू। हमार कर्नाटकेम तू मत। हा। पण कोनी। वा। केन लगे नेम से नेम करणू लागेच। करणू केलागो। पण चालो नेम जर छे तो केलागो रामेन जान लामा। हा। रामेन जान। लामा क्यो? रामेन जान। लाहेरो। लामा कच लामा जा। काहे जा। ओ, इरे देख बेटा। धोळे, धोळे कतरी कतरा काय कोचो तम? धोळे कतरी कतरा, कतरी कतरा दुसरो की? टामी, टामी। टामी के? धोळो टामी। हा। घरे मालक आयो तो भसजू। हा, नी बस। अन चोर आयो तो गप सुधरोज। हा, भलाई पाळे जा माईकच। असे टामी छे। ए हे, हा। जतेरो कडवा वतच गणू, वतच। आपुलिया हिता। चला। धन्य माता पिता। जागविता धन्य माता पिता तयाचिया। वा, वा। हा। हनुज क्यो बाबा कु? हनुज, हनुज। तम दोई तीन बेटे तो को मन। वो काय हरी तमार मुंडाक बेटो के तम चमको मत। हा। ई तमेन काई कर सकेनी, म के जाऊं चोणशी। के दा, के दा। अन हमार लोकुन वडत्या कच, वडत्या। वडत्या कच। म वडत्या रो छूं। हा। वडत्या। जना समाळण रो केरो छूं। वडत्या कन कम जादा हेगो तो 52 गाडी। हा, एकांदी गीत गी। येंदुर कन काय छे? हा। ये लगी हमार हातेम झला देनी ये नू। नूच फर रे। लार, लार। आपुलिया हिता जो असे जागता। हा। धन्य माता पिता तयाचिया। धन्य याडी बापेन हुकमा दिने सीतारी। हा। धन्य याडी बापेन हुकमा दिने रामेरी बेटा। वा, वा। हा? हा। दिटो रे? दिटो। भाई उंदून दिटो राम। दिटो। आता तो बाळे कोनी भरतवन भेटन मार भाईन भेटी साई दुनु केला, आगनी दुनु केला गो। हा। तेलेम तळे आपणे दशरथ राजान। तळे। एकी रामायणे मा, दुसरी रामायणे मुजी वेगळोच। हा। आणि वाल्मिकी रामायणे डायरेक्ट अंत्यविधी केली। वा। म्हणा काय? हा। पण आनंद रामायण जेन काचा आपण, हा। येर माई मात्र तेलेम तळे रामेन। हाव ने। दशरथ राजान। हा। तळताणी मात्र मेलताणी भेटेन चले गे। चले गे। भेटेन जार बादरे माई दिटो राम प्रभु लक्ष्मण आंगेती काई युद्ध हेगो, से वरलो भानगड से हेगो। हा। ध्यान दो बेटा। हा। देरो छो नी? देरो छो। हा, ध्यान देणु जुका छो। हा। देखली तो याडीन दिटो आगाडी प्रथम। दिटो। हानू दिटो याडीन। हा। अन मारी याडी ये कपडा का पेरी, ये कपडा जम का पेरे? कळस या तमेन वाते ये? कळस। तम याडी छो याडी। याडी छो याडी। हानू दिटो मारो राम। हा वा। अन केन लगो ये याडी मार कपडा का पेरी? हानू का पेरी कला हो? कुणस कपडा? धोळे। गावन, गावन। होय। हानू कोनी। हं? लबाड न बोलणो। हो, काई गावणच कदा नी? गावण कोनी, गावन कचोन। हं? हा। खरे जर तमेन केरी राम बणेरी व्हिये, केनी दशरथ राजा बणेरी व्हिये, केनी भरत बणेरी व्हिये, हा, तो काय केनी शत्रुघ्न बणेरी व्हिये, हा। केनी वसंतराव नायक बणे जर व्हिये, व्हिये तो। तो एक गावण पेरी पारी हातेर बाटी न खाणू। काय दबेट देणो कोनी से? न खाणू रे। अन वो खरे सोय जमेज नी कु करना। वो घावोच पेरलेन करी छे, चप्पल घालेन, वो किचन रूम में काय करा? काटा बाजू किचन रूम में। घणी काई वाते कुणी तमेन? हा। पण वा। याडीन दिटो याडीरो ड्रेस का छेनी, मारी याडीरो सरो राजीव कपडा का छेनी? हा। मारी याडी ये कपडा का बदलाई का जम? बदलाए। याडी तोन बोलाया। तू बेटा केरो छे। ए याडी तोन बोलाए, बेटा केरो छे। ओ याडी तोती बोलाया। केरो छे। याडीर कपडा देखन गेलो, या ये कपडा का पेरी तम? हा। याडीर मुंडी तो हेट हेगी बाप। हेगी। याडीर तो मुंडी हेट हेगी। हेगी, हेगी। पण सोबत गी जे प्रजार सेर मुंडी हेट। हेगी। कोई तोई। हनु आयो बाप। हनु आयो राम। असो साणो रहू। हनु मरसाम देखनी। सुमंत प्रधान। बोल, बोल। कीदो विनंती मार बापेरी तोन। बोल, बोल। याडी तमेती बोलाया। माता तमेती बोलाया। याडी बोलेनी चाली मुंडी हेट घाली ती, प्रजा बोलेनी चाली मुंडी हेट घाली ती बेटा। हा। साणो रासो। रा। राजा दशरथेरो प्रधान कचोन। हा। ओर नाम सुमंत। सुमंत रे। सुमंत प्रधाने कन गयो। हा। प्रधान जी। ए। प्रधान जी। हा। पूरो विधी असा। तोन मालम रच। बोल, बोल। असे कपडा याडी कसेन पेरीच? हा, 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 हा। हानू करन पूछाया। हानू काय? बेटा तमारो बोलाया। हानू काय? वा वा। ई भजन आपण बोले जेर सारू रामराव महाराज प्रकाश दत्ता राठोड येरे तर्फेती 21 रुपया पारितोषिक, गोरे साथ साथ, गोलू छ बेटा। गोलू सोपान राठोड वर तर्फेती 21 रुपया, वरे सात सात। उत्तम पोमा राठोड वर तर्फेती 21 रुपया, वरे सात सात। श्यामराव पोमा राठोड वर तर्फेती 21 रुपया। सोपान थावरू जाधव ये हमारे भाई तर्फेती 21 रुपया, वरे सात सात। कैलासवासी उत्तम गणपत राठोड। हा, तुळसाबाई उत्तम राठोड वर तर्फे 125 रुपया आणि वरे सात सात। कैलासवासी रंगनाथ गणपती राठोड वर तर्फे 11 रुपया पारितोषिक आव। तो मार भजनी म्हणून अर्धे कमी करा। सेवालाल भगवान की जय। या। हा। आपणो बेटा जर एकादी बेटबेटान तकलीफ देना की तम सोकेर बेटबेटान, तो बेटबेटा तमारो मुंडो देखेनी। हा। ये जमाने रिवाज पिलू। देखेनी। पण मारो राम। हा। मारो राम। हा वा। प्रथम कैकईर पगू पडो, कैकईर। पडो। मन खूप काही अभंगे सामू ओढी जाय रे, पण मार मामा फेरी फेरी येन केवढी लिहाय म्हणे। हा। डगर जाऊन केवढी, जाऊ डगर जाऊन मारो काही काम। हा। पण खूप काही र। र। तरी पण आज बसारू जे का अभंग। बसार। हा? हा, काय, आता बेसच काही देखू जो अंदाज हो। देख, देख। अंदाज लगाडन देखू। हा। इंद्रुन्या इशारे पर ठोकू नी। हा, हा। पण बेसारू काही देखू प्रयत्न कर। देख, देख, देख। हा? हा। एक अभंग बेटो। को? एक अंदाज लगाडो मग। हा। राम प्रभु जना ई शब्द क्यो वे वंदना वंदू याडी आंगेती उत्तर दिनी चुको। काय को? अवघाचे संसार। ए सुखाचे घर रे। हॅलो। अवघाचे संसार। चला। अवघाचे संसार। सुखाचे घर रे। हा, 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 हा। काय केरे छो तम? अवघ्याचे संसार सुख नव्हे। सुखाचे करीन। हा। सुखाचे करीन का? कु करे जीव तो मा। काय करायचे, हानूच करणं लागेल। हे धुनलं तू। हा। हा। म्हणून दयन। अवघाचा संसार सुखाचे करीन, आनंद भरीन तिन्ही लोका. वा, वा, वा। हनुचू। हा। नी तो ग अक्षर छ नी ग। ग, ग। ग अक्षर काढना हेट जर रेस पडगी। तो। कु? क मत क। जोरेम क कु? मत क। नु हे जारोज करो। हा। अवघाचे संसार। ए सुखाचे करीन, अवघाचे संसार, अवघाचे संसार, सुखाचे करीन। आनंदे भरीन। मी आनंदे भरीन। अवघाचे संसार। संसार करणू तिन्ही लोकू मान देणू बाबा। हा। तिन्ही लोकू। तिन्ही लोकू। हा। कोनी बेटा का? हा। ई छोरा तारोच का? कुणसो? तार छोरा सुखी हे जाणू। हा। हा? हा। छोरार याडी सुखी हे जाणू। वा। अन तू सुखी हे जाणू। हे जास। तो ठीक। हा नी। हा? हा। अब डॉक्टर केरेच, एक तर मुलगा वाचल, नाहीतर मुलगी। नाहीतर आई वाचल। हा। ना बाप काय केरेच? हा। मुलगा गेल तर चालेल। परी बाईला जाऊन देऊ नको। हानू नी बेटा। हानू जाणू। कोनी उभारी आपणी नाही कोणती पण केरो छू दोन। म्हणजे एकेम दक छ कोनी आपणो। हा। आणि एक एक जाग देखरो छू। देखरो छू। अरे डगरगी तो डगरगी, छोरा हेद रे। हेद रे, देख यहाँ जेक देखी पकड। पण आता हा। मार रामायणेर वयू बसारन तमेन केरो छू, अवघाचे संसार सुखाचे करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक। हा। तिन्ही लोकूर माई आनंद भरेवाळो अक्कलकोट ब्रह्मांडेरो नायक राम। हा। आणि ये जगेन जन्म देवाळ, जगेन जन्मता निर्मता करेवाळ। वा। जेन आदिमायारो अवतार केरेचा सीता देवी। हा, वा, वा। येंदून आंगेती उत्तर मळरोच, अवघाचे संसार सुखाचे करीन। आनंदे भरीन तिन्ही लोक। एक खूप काही आचो शब्द छो, एक हमार मामा क्यो जे जना काय क्यो तो एक लोक। हा। हा, गर्भाची रचना। हा। हा, ठाऊक नाही दोघे जना। हा ना। असे शब्द पर एक भारी मिठो दाग शब्द छू। कूच? आधी कोठेच नव्हते काही. उदे। अवघे शून्यच होते पायी. ओ। तेथे एक ढालच निर्माण झाली. हा नो। तेणे एवढी ख्याती निर्माण केली. ओ जी। हं? हा। इंद्रादिकच म्हणती भावली रे. ओय। इंद्रादिकच म्हणती भावली। वा। हं? कान्होबा तेरे, तेरे, ते। डोकरा चमक। आता ते काय म्हणायचं नाही। हा। म्हणजे ऊ काय केर छे आपणेन? छे, छे। आपणेन ई केर छे। हा। कुणसो? कुणसो? ई केरो छे। अवघाचे संसार सुखाचे करीन। आनंद। आनंदे भरीन। त्रिलोक। बस कना आनंद भराय तमारो? कना? अरे बेटा, हा। तू आतेती होटो आईस। जना। तार बापेर दहेन, हा। चित्त लगाडीस, हा। अंतविधी करीस, हा। तार बापेर कार्य पार पाडीस, हा, जना। वा। हा। हा। बरोबर छे बाबा? बरोबर छे। सांभळ रे छो? हा। जाईन गे माये। ए चाल। हा। सासरवाडी डगल जावाळी बेटबेटान केणू या। काय केणू? ए जिजापरो। ए। सासरवाडी छू। हा। तार शेंबड लुई जको याडी घर छे। घर छे। तार ढेकरो धोई जको याडी घर छे। घर छे। तार कानेम तेल घाली जको याडी छे। घर छे। ओ कानेम तेल घाली जेर सांभळेनी छे। आणि येर सांभळ तो पड रीची आते। ये पडे तावेती न या सासू तावेती पडे जना कुजा। जना वोन केणू जाईन गे माये। अरे। मार याडीन काई कळेनी केतरी जिजावर बेटा। हा। जरा खांडी काई केद नी। हा। मार याडीन काई कळेनी। काई कळेनी। एक दाड हमार तांडी बी केरी बापू मन। हा। तोन काई कळेनी के। तोन काई कळेनी कला। सासू बी कळेनी तोन। काई करम फोडू बेटा। हा नी बस। तू खडी बेस बेटा, खडी बेस। काय करे? कड दुखरी। तू खडी बेस। कड दुखरी। खडी बेस रे, कड दुखरी काय? कड दुखरी। नानक्यापणे वाया मत करलो रे, क्यों मानच कत तम बी। ये कत, वो छोरी बी वशीच। रिय कशेन कड। हा नी। 67 वर्षेर रंच बाप। हा। 7 घंटा कार्यक्रम हुबरू छू। हा। आपण गोरमाटी यात्रा पटाव ठोकू छू। कोनी? और मुचेच फुटी कोनी आजी। देखो तम दे। हा। जेन काशी रामेश्वर किदे छा। हा। काशी रामेश्वर मोटरसायकले पर किदो छू। हा। 18 दाडेम घरेन आयो छू। शाबास। दर मिनान पंढरपुरेन मोटरसायकले पर जाऊं छू डोकरा देखस। हा। मोटरसायकले पर जाऊं छू। अतरा जवान डोकरा छे। कड दुकेनी, ढेकरो दुकेनी, काई दुकेनी। हा, हा। हा, जे सारू करू छू। हा। वाया जल्दी मत करो। मत, मत। 16 वर्षे वाया किदे भादरीन मारो। उधर है। लोकुन केतो जो हानून तू 16 वर्षेम कर। कमी हो जापा। हे, घणो ज्यादा छे। हा, जाते पण ठोकरू छू, हा। कळो कोणती। हा। हा। जाईन गे माय। तया पंढरपुरा। वत जाव रे। जाव, जाव। वत जाव ए छिजापरो। हा वा। वत जाव जना कळच। हा। नी तो आता जे वेंडे उंदूर भजन सांभळू किदे तम। तो। तमारे आयुष्यम तम सुधरो नी। हा। ये सुधरे कोणती तमेन कसं सुधारची? सुधारे, सुधारे। हा? बरोबर। याडी बाप जर एखादी आचे हे दारू मारून पियावाळे तो बेटा ठीक। हा। हा, बाप जर पियावाळे उदे। बेटा एकदा दसेक दिलं। हा। लस कोनी? लस कोनी बेटा? लस, लस। जे सर्व आघाडी बाप बणो। बाप बणो। निरहार बणो, बाप बणो। हा वा। वर ताती बेटा ऑटोमॅटिक सुधो हेवाळ। अरे। कतरा नमुनार प्रमाण दू तमेन। हा वा। जाईन गे माया। तया पंढरपुरा। कुणसे? कुणसे? कुणसे पंढरपुरेन? ओवडीच जन। काई छे पंढरपुरेन जान दे काय मग? हा। काय छे नी। काय आपणे खाड्या माहेर पाणी सुकत होत। होतच। आपणे देवळेम भाटाचं वसो देवळ होत भाटाचं। होतच। एक लोकूर सरताच केन जावच होत। हा। पण पेलो शब्द तमेन केदुनो मग, तीर्थ व्रत भावे विन सिद्धी। वाह। जेन व्रत जर मालम कोनी हुये, जेन व्रत कळो कोनी हुये, कतराई तीर्थ फरन दंड। दंड, दंड। घर याडी बापेन खारीज काई देखो। हा। ये तिन्ही भाई जेस आज ये डोकरार पेटे रात लार रेगे देखो तिन्ही भाई जेस। हा। ये डोकरीन पाणीम घालन हलाव। हलाव। तमेन भगवान कमी पडे तो ये राम्यान पूछो। वो हलावच महाराज पण लारे हलाय। आणि आसी तम 150 तेरवी करो। हा। हमार सरीके पेटे पर पडे पडाय महाराजेन बलात आणि कतराई पिसा देन वाट लगाडू करो। कसेन? आणि डोकरीन रवाडू करो। हा। तमेन जर सक मळो तो ये राम्यार कान झालो। तू रेषेत नी तार कान कच झालो। केन तमेन केरो छू मत। हा। जाईन गे माया तया पंढर। पुरा। आंगेरो शब्द। काय को? भेटेन मायरा। भेटेन मायरा। अवघाचे संसार। अवघाचे संसार। सुखाचे करीन। भेटेन माहेरा। हा। जनाबाई कुण लोकूरच हो? हा। जनाबाई कुणसे गामेरच हो? कोणच? जनाबाई कुणसे देशेरच हो? हा। सारी भारतीय माईर लोक जनाबाईर नाम केन्या बरोबर नाचेन लाग जास। नाचच, नाचच। कोण ऊ? कोण छ? हा, जाईन गे माया। हा। वत गीती केन। गीती केन। आणि एक दाड चुक्कन आता आणि पंढरपुरेम दिवलो गाडी कोणती। हा, हा। पण दासिक भक्तीर माई कमी पडी कोण? वोनच कत जाईन गे माया पंढरपुरा। हा। घरेर मालकेन जर वेळा पर बाटी घालरी कोनी हेणो बाई ये। कोनी घालरी हेणो। अन 16 महादेवेवर पाणी रेडरी हणू। हा। उपेग छेनी। ये महादेव बी सदेर रत, ये बी घालच, पण ये महादेव तो। कना येंदून सक मळीये। हा। आणि ये आपण डोक डोकरा बेटा, तम, ये डोक डोकरा आपण। तम डोक डोकरा, हे कोणती तम म्हणजे? हेवाळ साहेब। हे असे डोक डोकरा। हा। ये डोक डोकरा। हा। हा? दादा, तू बी डोकरा आमची रीस मत कर। कोणसो? काई काई डोक डोकरा देखरो छू म। डोकरा मत कर। परबाती परबाती देखो बेटा, वळकेरो ना। हा। हाणे, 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 हाणे। हेट बेसतो आरो कोणती म्हणून। हा। लार काढे सारू। लार। कोण? कोण छ? अरे दिनो तोनी आवडा शरीर। हा, हा, दिनो। ये आवडा शरीर घोडो। हा। तम कनाई ध्यान दो, आज नाचो कोनी वजी आज बरोबर किदो कोनी, जागा कोनी हेती काई को। हा, हा। टांग तुट मेली भादरेर। हा। वजी बैठक मारत नाचतो, नाचतो भजनेर माई। घणो डोकरा। उलांड मेलोस। हा। वजी बैठक मारन उठस। हाव नी। हा? एकांदी मला उठ। काई काई छिजापुरून देखरो छू बेटा, जवान छ रे वो। जवान छ। उदरी। हानू कु। अरे हानू कु हेगो रे? कु हेगो? काई न काई नको। का केरो छू? हा वे। तमार नेचरेम फरक पडगो, तमार व्यसनेम फरक पडगो, तमार फॅशनेम फरक पडगो। हा। केताणी तमार कमजोरी हेगी, कमजोरी। हे, हे। भेटे न माहेरा। हा, एक बार माहेरेम जान भेटो। भेटो। वसे माहेरो, माहेरो कतो वोनच कच। वोनच कच। माहेरो देव कधी कधी जान कधी छेनी। हा, हा। माहेरो वोनच कच। हा वे। ये हमार डोकरा सरीकेन देखो। देखो। ये वयम जे नाचरो हुये तो येन काई लागी हुये मेहनत। हा। ओर डिलेर व्यायाम काई किदो हुये ऊ। डोकरी कतरा। नामदेव महाराज ये वयम डिग्री आयच। हा वे। काई खादो हुये ऊ। खूब तेल लगान मसळी ये डोकरी। आसो खाओ। हा। कती तमाकू खायती। हा। कती गुटखा खायती, काई होज बेटा मन कनीर तू। शरीर बडच होती। हं? हा। गरगेली उंदरेर दांत आचे आपणे दांते भिक्षा। का? वसे दांत कर लिदे आपण। काई करे बापड़ी हो? दारू पितानी कनपडी स्वाद सुधार लिदे। हा। फिके सुका लिदे। सुका लिदे। आजी बी दी चार मनक्या जर बुकी मारतो तर छातीम लागेनी। लागे, लागे। पोत आपर वाजून वाजच। हा। अन देखरो छू 10, 15, 20 वर्षेर छिचापर किरकिंडे निया हे मेले। हा भाई, छोरा कतरा मामूल तकलीफ कररोच की ओढ रोई। अन वतरा पुरताच, हा। वतरा पुरताच वाया राग एक दिमना। हा नी। ओ। हा नी। वाया करन एक दिमना हागे की हाज बोलो। काय हेगो रे? काय हेगो रे? हाज बोलो नवरो, हाज बोलो। नवरो। कळले थांड रेणो मकार सरानिया। हा। हा? हा। वो वारीन जाओ, ये वारी कतो ये शिको। ये शिको। येंदुरे कन ये शिकताडीन, हा। आपणे शरीरेन सदारो। सदारो। हा। हा। भेटेन गे माहेरा आपुलिया। हाव नी। अंगेर कडवा कसोच? कसो? सर्व सुकृताचे आजे ताणीन। आजे ताणे। आजे ताणी म कुणसी पशु पक्षीर येवनी हिऊं। हा। आजे ताणी म कुणसी ढोर गावडीर येवनी हिऊं। हा वा। आजे ताणी म कुणसी सूर सांबरेर येवनी हिऊं। हिऊं, हिऊं। आजे ताणी म कुणसी किडा मकोडार येवनी हिऊं। वा। वो जनारो थोडा थोडा तिळा तिळा पुण्य साचाच पडो। हा। उ जर एखादी भिये। भिये तो। सर्व सुकृताचे। हॅलो, हॅलो। तमारा आता दी तीन जिल्हा वलांडन म्हणजे बलायचो। हा। मारो जर काई जरा खांडी पुण्य हिये। तो। म कतरी वारी किदो हिऊं। हा। म कतरी नेमेती हरिपाठ किदो हिऊं। हा नो। म कतरी प्रभातीरो काकडा किदो हिऊं। हा। ई सर्व सुकृताचे फळे मी लावे। ये डोकरानो। हा। सर्व सुकृताचे फळे मी लाहीन। क्षमा मी देईन। हे पांडुरंग, अवघा दे संसार, अवघा दे संसार, सुखाचे घरे। कारण अभंग लेर तो वेळ डगर जात बेटा हानू। हा। लारार हुबर गोजतोणी मधी टोकोनी, म्हणजे कतरा बेसरम छू म बी। घणो बेसरम। कारण अभंगेम लागो जेती मन वेळ कळी कोनी सर। माफ करो। हा। हा? हा। सर्व सुकृताचे फळ म्हणजे म आजे पितानी जे पुण्य किदो छू वतरा पुण्य हे डोकरान लगाणू। लगाव। अरे डोकराने जे ओर बेटा करता करता काई रे हिये। जको। तो ऊ मन देणू, उजी कतरी तार नामेर वारी करू, उजी, हा, कतरी तार का नामेर कपडा धोयू। वाह। ई केरो अर्थ अतरा हे जाच। हे गो। आणि येर आंगेरो शब्द। काय गो? शेवटेरो कळस कच बेटा येन। हा। हा? हा। बाप रुक्मा देवी वरू। हे बाप रुक्मा देवी वरू। हे विठ्ठलाची भेटे, अवघा दे संसार, अवघा दे संसार, सुखाचे घरे। तो मोटो छोटो, मोटो छोटो, मंजू जो मजू क्यो। हा। नक्की हानूच काई छेनी। छे, छे। म केरो जको छी एक, हानूच काई जमेनी। हा, हा। कारण मराठी भाषाचं कतराई नमुनारो। भावार्थ करतो आवच। हा। तो जेन जेन जु जु जम जु, मारे एक सवय छ बाप। कारण मामा महाराज तमारी पहिली एरियाम चुकेताणी तो काई क्यो कोनी, हम दोय मामा महाराज माली मुक्तो बोलाचा। हा। कारण तमार पब्लिकेन खुश करी सारू। वा, वा। आणि मारे एक आदत छ, मन एके अभंगे पर पूर्ण भजन बोलेन लगाणू, कतरी वेळा बी। हा। 3, 3.5, 4 घंटा ताणी म एके अभंगे पर बोलू छु। हा, येन एकले न बोला। अवघाचे संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक। हा। जाईन गे माया तया पंढरपुरा भेटेन मायरा आपुलिया। तमार तांडेर माई, तमार नगरी माई म्हणजे आरो छु। आणि आता आणि आब होटो जारो जना मार आसा हानू केणू की ये तांडेम पुन्हा पुन्हा भगवान मन काई जन्मेन दिस काई तू। हानू केणू। ये तांडेम मन जन्मेन लाईस काई तू। हा। येनच कच होटो जायू केताणी। हा ना। अन तांडेर नाम काढण्या बरोबर वत्तम मत्र हत्या। के कतो? आपण समज लेणू की यात कतरी नाराजी। हे रे। आपणे गोरमाटीर माई एक तांडो छ बाप। हा। जेन मोठे माळेगाम काचा, मोठे माळेगामेर उंचाल रेसन गाम केताणी। हा। आणि वो तांडेर माई ग्यो, मग कत्ती मन आज बी ध्यान आवच वो तांडेर वात। हा। काई तांडो छो, काई गोरमाटी केन लाज वाटे सरी। हा। रेसन गाव तांडो। हा, हा। पोमा नाईक तांडो काईतरी कसो न। हा। आणि सासीज आज 40 वर्षेरे माई हमार नामदेव महाराज ती वयस्कर डोकरा छे एक। हा। मार कन्ना आणि बेसन क्यो बेटा, रामराव महाराज जे दाड आताणी डगरगोज मार तांडे माई दी, वो दाड दी के लागो, आजे ताणी कुकडी आणि छळी हम ओजी पोशे कोनती के लागो। हा। आणि हार घरे मुंडाग 20, 25, 50 ताणी गावडी छ। हा। दुसर बात क्यो, दारू चीज नामक वस्तू के लागो फक्त मन एकलेन मालम छ। हा। मारे गँगेर माई किंवा मारे तांडेर माई जर कोही मनक्या जर दारू पीते जर कोई दकागे हुये, हा, तो वो दाड के लागो म तांडेर बिचेम हुबरन फाशी खान मरू चुके डोकरा। हा ना, केवढं? सारी तांडो छेज नी हो, सासीच छे। हा। जेर सारू असे आपणे तांडेन करते जाओ, असे प्रत्येक तांडेर विषयी आपण सल्ला देते जाओ, एक एक ज्ञान देते जाओ। हा। हा, ईज रच, दुसरो काई छेनी। अतरा बोलतानी मारे शब्देन म आत मारे पुरता थांबू छू आणि मामा पर भजन शेवट हे जाणू। हा ना। आज म तमारे नगरी माई तमार अपेक्षा करू छू। वा, वा। सेवालाल भगवान की।